बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक्त जूं हेडलाइंस। जैकबाबाद में सिविल सोसाइटी पारां जाली डोमिसाइल ऐं धारियुनि खे कार्ड जारी करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। सिविल सोसाइटी जे सॾ ते जैकबाबाद में जाली डोमिसाइल ऐं धारियुनि खे कार्ड जारी करण ख़िलाफ़ पीपी शहीद भुट्टो, जसकम, अवामी तहरीक, वकीलनि ऐं शहरियुनि पारां हिकु एहतजाजी जुलूस मुश्ताक सरकी, नदीम कुरैशी, हारून रशीद सूमरो, राजा अली सरकी, एडवोकेट GM सूमरो, मनान सिंधी ऐं ॿियनि जी अॻवानी में DC चौक खां प्रेस क्लब ताईं कढियो वियो। जलूस में वॾे अंग में कारकुननि ऐं शहरियुनि शिरकत कई। मुज़ाहिरीन जे हथनि में प्ले कार्ड हुआ जिन में धारियुनि जा डोमिसाइल रद्द करण जा नारा लिखियल हुआ। जैकबाबाद में अमन ओमान जी सूरत हाल ॾींहों ॾींहुं बदतर। अवाम चोरनि ऐं फोरुनि जे रहमो करम ते, पुलिस भत्ताखोरी, मंशियात फरोशन ऐं चोरनि सां यारियूं निभाइण में मसरूफ़। अणसुञातल चोर सिटी थाणे जी हद सदर बाज़ार मां घर ॿाहिरां बीठल सहाफ़ी ज़ाहिद अली मंगरियो जी नई CD मोटरसाइकिल चोरी करे फ़रार। पुलिस हथ ते हथ रखे वेही रही। सहाफ़ियुनि पारां सख़्त मज़म्मत। सहाफ़ी ज़ाहिद मंगरियो जी मोटरसाइकिल वापसि कराइण जी घुर। चोरी वापसि न थी त एहतजाज कयो वेंदो। जैकबाबाद समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में ग्रैंड अलायंस जे सॾ ते रिस्क अलाउंस न मिलण ख़िलाफ़ अस्पतालनि में 2 कलाकनि लाइ टोकन हड़ताल करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जैकबाबाद में डॉक्टर हसन, डॉक्टर तुफ़ैल जान मोहम्मद, यार मोहम्मद मुग़ैरी, असलम गुल ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ड्रिगड़ी तालका अस्पताल में पैरामेडिकल स्टाफ जॉइंट एक्शन कमेटी जे ॾिनल सॾ ते 2 कलाकनि जे लाइ टोकन हड़ताल करे पैरामेडिकल स्टाफ जे अमले मोहम्मद हुसैन आराई, अब्दुल मनाफ, तालिब हुसैन ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। भिरिया रोड में ग्रैंड हेल्थ अलायंस सिंध जे सॾ ते पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन PMA ऐं यंग नर्सिस एसोसिएशन ज़िला नौशेरो फ़िरोज़ पारां समूरी अस्पताल में 2 कलाक टोकन हड़ताल करे OPDs जो बाइकॉट करे खादिम हुसैन मस्तोई, अशरफ कुरैशी, हिज़बुल्लाह राजपर ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ठठे में ग्रैंड हेल्थ अलायंस सिंध सेहत खाते सिविल अस्पताल मकली में ठठे जे मुलाज़िमनि पारां हेल्थ रिस्क अलाउंस, हिफ़ाज़ती किट्स, सेहत खाते जे समूरनि मुलाज़िमनि खे ॾियणु, शहीद पैकेज, 40 ईयर सर्विस, एक्सट्रेचर, टाइम स्केल, प्रमोशन, ताज़ो भर्ती कयल नर्सनि खे रहियल पघारूं ॾियारणु, मरीज़नि लाइ आइसोलेशन सेंटर पूरी सिंध जे समूरे अस्पतालनि में क़ाइमु करण सां गॾु कोरोना वबा जे पेश नज़र सिंध जी समूरी अस्पतालनि में ॿियनि मुल्कनि जीअं मुफ़्त इलाज जूं सहूलतूं मुहैया करण लाइ सिविल अस्पताल मकली में 2 कलाक टोकन छॾ हड़ताल करे हिकु एहतजाजी मुज़ाहिरो सिविल सर्जन ऑफिस खां अस्पताल जे गेट ताईं डॉक्टर श्याम कुमार, अब्दुल करीम भांग, हाजी अशरफ खुश्क, हाजी असद खुश्क, हाजी इब्राहिम समेजो, मंज़ूर चांडियो ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज कयो वियो। अॻवाननि जो चवणु हो त सिंध में वबाई सूरत हाल दौरान रुगो मख़सूस अमले खे रिस्क अलाउंस ॾियणु ज़्यादती आहे। ठुल में 8 ॾींहं बि मुकम्मल लॉकडाउन। शहर जा अहम रस्ता कंडेदार तारनि सां सील। ठुल में वधंदड़ केसिस बाद वॾे वज़ीर जे हुकुम ते लॉकडाउन कयो वियो हो। ठुल मां पुरअसरार नमूने गुम थी वियल नौजवान फरहान मंगी जे अगवा जी तस्दीक। नौजवान फरहान मंगी खे हथियार बंदन और ताणे आवाज़ मां घुराए अगवा कयो। धाड़ेलनि पारां वारिसनि खे फ़ोन। 3 लख रुपया भुंग तलब, वारिस परेशान। JUI पारां पीअण जे पाणी जी मेगा स्कीमनि मां साफ़ ऐं मिठे पाणी जी अदम फ़राहमी ख़िलाफ़ मुज़ाहिरो। रस्तनि ते मार्च। जमीयत उलमा इस्लाम पारां ठुल, जैकबाबाद ऐं गड़ी खैरू में पीअण जे पाणी जी अदम फ़राहमी ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। जामा मस्जिद छुटो डूल मां मीर हसन बुर्रो, मौलाना ताज मोहम्मद भट्टी, कारी इनायतुल्लाह महर, अब्दुल रज़ाक बंगलानी, कारी मोहम्मद शरीफ ऐं ॿियनि जी अॻवानी में कयो वियो। अॻवाननि जो चवणु हो त शहरियुनि खे बुनियादी पाणी जे मसइले लाइ शहरियुनि समेत निकिरण उसमें मजबूर थी रोडनि ते निकिता आहियूं। जैकबाबाद ज़िले में अॻु अरबें रुपयनि जूं वाटर स्कीमूं वाटर बोर्ड न हुजण करे नाकाम बणायूं वयूं। हाणे जैकबाबाद में 2.5 अरब रुपयनि जी पाणी जी मेगा स्कीमल। ठुल में 88 करोड़ रुपयनि। गड़ी खैरो ऐं ज़िले जे ॿियनि शहरनि में पाणी जूं स्कीमूं रोलड़े जो शिकार आहिनि, पर अफ़सोस जो माफ़िया पारां स्कीमनि खे वरी नाकाम करण जी साज़िश थी रही आहे। शिकारपुर जे हाजी लतीफ़ शाह मोहल्ले मां 9 साल अॻु पुरअसरार नमूने गुम थियल 14 वरनि जे नीगर वकार पुट गुलज़ार सूमरो जो पतो न पियो। वारिस ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पिया। इंतज़ामिया का बि मदद न कई। 9 साल पहिरियां पुट घर मां निकिरण बाद लापता थी वियो आहे। ॻोल्हा बावजूद को बि पतो नाहे पियो। पुलिस वटि बावजूद बि पुलिस पुट जी ॻोल्हा में का मदद नाहे कई। पुट जे विछोड़े सबब संदसि अमड़ बेहाल बणियल आहे। मथे जी वेझो 11 सालनि जो नीगर तारिक पुट रहीम चन्नो पैर तिरकण सबब वाह में किरी ॿुॾी फौत थी वियो।
मौके ते मौजूद माण्हुनि बर वक्त पानी मां कढी ॿुॾी वियल नीगर खे बेहोशी वारी हालत में मदेजी अस्पताल पहुचायो, जिते डॉक्टरनि पारां नीगर जे फौत थियण जी तस्दीक ते वारिसनि में रोज राड़ो। मटियारी वेझो बासर ज़मींदार ख़िलाफ़ मंगवाणा बरादरी जो एहतजाज, ज़रई ज़मीन ते कब्ज़े, ॻोठ जा रस्ता बंदि करण ऐं तशद्दुद जो इल्ज़ाम। ॻोठ रहीम बख्श मंगवाणो जे रवासी अज़ीज़ मंगवाणो, अशरफ मंगवाणो, इकबाल मंगवाणो ऐं ॿियनि जो चवणु हो त तर्जे बासर ज़मींदार असांजी 32 एकड़ ज़रई ज़मीन ते कब्ज़ो करणु चाहे थो, जंहिं सबब असां मिस्कीन इंसान नाइंसाफ़ियूं कयूं पियूं वञनि। बोज़दार वड़ा में रिटायर्ड उस्ताद जो प्लाट जा पैसा वापसि न करण ते शेख बरादरी ख़िलाफ़ एहतजाज। रिटायर्ड उस्ताद अल्लाह दाद पिताफ़ी जो चवणु हो त शेख बरादरी पारां मूंखां 1,70,000 रुपया वठी परायो प्लाट ॾिनो वियो ऐं हाणे पैसा बि वापसि न पिया ॾिना वञनि ऐं वेतर मीडिया में मूं ख़िलाफ़ वावेला कई पई वञे। दरिया ख़ान मरी में जाली डोमिसाइल्स ख़िलाफ़ जसकम, दरिया ख़ान मरी ऐं सिविल सोसाइटी पारां नुसरत वाह पुल खां जसकम यूनिट दरिया ख़ान मरी जे सदर सारंग खोकर जी अॻवानी में रैली कढी प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। अॻवाननि जो चवणु हो त सिंध जाली डोमिसाइल वसीले असां मथां धारिया मुसलत कया पिया वञनि, जेको कॾहिं बि क़बूल नाहे। ही हुयूं हेडलाइंस। जैकबाबाद में जाली डोमिसाइल्स मामले ते थियल एहतजाज बाबति अॻवाननि जा कहिड़ा वीचार हुआ, अचो त संदन जैकब न्यूज़ सां कयल ॻाल्हि ॿोल ॿुधूं। सिंध में जेके हज़ारे जाली डोमिसाइल जारी कया विया आहिनि धारियनि खे, ॿियनि सूबनि खे, असांजो मुतालबो आहे त उन्हनि खे फौरी तौर ते रद्द कयो वञे ऐं उन्हनि धारियनि खे नौकरियुनि तां नेकाल ॾिनी वञे ऐं जेके रोज़गार जा मौक़ा फराहम थियनि उहे सिंधी नौजवान खे मेरिट ते ॾिना वञनि। त सिंध में धारिया नामंज़ूर, सिंध जागे पई, सिंध जो शऊर सुजाग थियो आहे ऐं इहा जदोजहद तेसि ताईं जारी रहंदी जेसि ताईं उहे जाली डोमिसाइल रद्द नथा थियनि। हीउ धरणो इन जे लाइ आयो आहे जेके जाली डोमिसाइल ठहिया विया आहिनि। अॼु सिंध जो नौजवान सम्झे थो त असांजे हक़नि ते दाड़ो लॻे थो। हीउ को अॼु 1 महीने में कमु न थियो आहे, हे सालनि खां इहे को कमु थींदो अचे थो। मां सम्झां थो इन में जेके सिंध असेंबली जा असांजा वेठल हिन वक़्तु जेके MP आहिनि, इन्हनि जो वॾे में वॾो किरदारु आहे, छो जो इन्हनि जाली डिग्रियूं पहिरियों वठी करे हे पहिरियों असेंबली मेंबर थिया। उनखां बाद हिननि पंहिंजो वोट बैंक वधाइण लाइ जीअं अफ़गानी जेके आया हिते पाकिस्तान में, सिंध में, उन्हनि जा जाली इन्हनि शिनाख्ती कार्ड ठाराया वोट बैंक वधाइण लाइ। उनखां बाद जेको आहे इन्हनि जेको आहे उन्हनि खे नौकरियूं ॾिनी वियूं। हे सिंध सां वॾी ज़्यादती आहे। लाॻापियल इदारा आहिनि, उन्हनि खां सख़्तु तरीन एहतजाज कयूं था त इन बोगस डोमिसाइल खे रद्द कयो वञे ऐं जेके जेके इन जॉब सां आहिनि, इन्हनि मराहतूं वरितियूं आहिनि, इन्हनि तनख़्वाहूं वरितियूं आहिनि, उहे तनख़्वाहूं वापसि करायूं वञनि ऐं उन्हनि खे सख़्तु तरीन सज़ा ॾिनी वञे त जीअं आईंदा को बि बोगस डोमिसाइल न ठाहे। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं ख़बरूं। वधीक ख़बरूं ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।